हेलो दोस्तों, नमस्ते। जय माता दी। अपने चैनल सोनम अभिलगी दोनों पे आप लोग का स्वागत करते हैं। छोटा सा बहुत ही प्यारा एग्जीक्यूटिव प्लेस लाइन है। आप लोग सुनिएगा, प्रयास करिएगा, कमेंट रोशनी जरूर बताइएगा कि कैसा लगा हमारा गीत। तो चलिए मैं सुनाती हूँ, आप लोग सुनिए और अपना आशीर्वाद प्यार दिला जरूर दीजिएगा। मैं लाला दिया होला नदी कहाँ पे फाटल तोरे चोलारिया होला नदी कहाँ पे फाटल तोरे चोलारिया होला। मैं तहसे पूछा नदिया होला नदी कहाँ पे फाटल तोरी चोलारिया होला। ने बोला तोरा नगर जावके दिया होला भौजी कांटावा में फांसी गई चोलारिया होला भौजी कांटावा में फांसी गई चोलारिया होला। मैं कैसे पूछा लाहौरी नदिया होला नदी कहाँ है रानी पर झूलानिया होला नदी कहाँ है रानी पर नाथनिया होला। कनिया भार में गए बाबा के सागरवा होला भौजी वहीं हे रानी मोर झूलनिया होला भौजी वहीं हे रानी मोर झूलनिया होला। मैं कैसे पूछा लाहौरी नदिया होला नदी कहाँ पे कंगना हैरान होला नदी कहाँ पे कंगना हैरान होला। देखई गए कन्हैया होला भौजी खिड़की पे रखलवा कंगनवा होला भौजी खिड़की पे रखलवा कंगनवा होला। मैं से पूछा लाहौरी नदिया होला नदी कहाँ हैरान तोरी पायलिया होला नदी कहाँ हैरान तोरी पायलिया होला। देखन गए बाबा के खेत खाली हनावा होला भौजी वहीं के रानी मोर पायलिया होला भौजी वहीं के रानी मोर पायलिया होला। मैं कहाँ पूछा लाहौरी नदिया होला नदी कहाँ पे फाटल तोरी चोलारिया होला नदी कहाँ पे फाटल तोरी चोलारिया होला।